गईला भीम चर्चा सुना के जहिया से गईला भीम चर्चा सुना के लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता सब लोग से कहे भैया बोला लोग चिल्ला के सब लोग से कहे भैया बोला लोग चिल्ला के बुद्ध जी के फोटो कीन लावता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता सुनले जहिया से उनकर कहानियां है उन्हीं के रटतावे न मावा हो कहेला कबहू रुके न दे हम बाबा साहेब के मिशनवा हो सुनले जहिया से उनकर कहानियां है उन्हीं के रटतावे न मावा हो कहेला कबहू रुके न दे हम बाबा साहेब के मिशनवा हो गावे गावे घूमे संगे नीला झंडा लेके गावे गावे घूमे संगे नीला झंडा लेके देखे में सुपर सीन लागता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता।